कहले मते 10 टका देई पको तते पुरस्कार 10 टका देबी मु तते गोटे पचारिबी तू जदी कहि दउ बोले मु तते कारीगिरी 20 टका पुरस्कार देई देई अरे भैया तू मते पचारबू मु जदी कहि देबी तते 20 टका देई पकई अरे मु 10 टका देबी तू मते 20 टका दउ आ तू न कहि पारू बोले 40 टका होकी पकऊ नुगी हां अरे भैया ओ तू होले मते पचारबू नै हां अच्छा कोन पचारबू पचारी बाबू हां बाबू होल भीतर पावरफुल होल भितरे पावरफुल ब्लाउज भीतर गोटिए बालू ब्लाउज भितरे गोटिए बालू दिनरे मागिले नाई करची राठी की मागिले देई दउची हां ए मां तुम्हें कहिला अर्जुन हमर बंधु तंदी जदि अर्जुन तुम्हारा प्रकृतरे बंधु ही थांदे तुम्हें जेतेबेले मा आसिलो आज्ञा तुमको कथा पदे कहि थांदे आसो बोली घर को डाकी थांदे किंतु मां तुम्हें जेतेबेले आसिलो आज्ञा तुमको कथा पदे कहिलेनी आसो बोली घर को पदे डाकिलेनी मु केमिते जानि मी झियो तुम्हें तंगर बंधु बोली ए मां तुम्हें तंगर केमिति बंधु लो मां प्रति हेरा मां आकाशर कयांको चिलिकार माछला परी बंधु आकाशर का रहिला गछरे तेंतुली चिलिकार माछ रहिला समुद्र जलरे अंकर तंगर केमिति बंधु हेले भाई आउडी बचारा ठीक अछि आओ भैया क्यों बाबू मते बेलजो सुने न मिशियर आकाशर कया चिलिकार माछ हां कोडे बंधु बांधिले रे पुओ आकाशर कया रहिला तेंतुली कया गछरे चिलिकार माछ कोडे रहिला गोपालपुर में विशेष बागे रहिला काबरा माछ ए समुद्र जल पानी रे हां हां यांकर तंगर केमिति बंधु हेले कइले केते पैसा दउ क अरे पैसा देले कहियो हैं ठीक अछि 10 टका देबी कह दे 10 टका दे कहि दे ध दे ध क पैसा हे दउछि ध पैसा दउ न धरती रे देबी दउ आउ कहिले देबी ना आकाशर कया चिलिकार माछ कोठे बंधु बांधिले मु कइले मते 10 टका देई पको तते पुरस्कार 10 टका देबी मु तते गोटे पचारिबी तू जदी कहि दउ बोले मु तते कारीगिरी 20 टका पुरस्कार देई देई अरे भैया तू मते पचारबू मु जदी कहि देबी तते 20 टका देई पकई अरे मु 10 टका देबी तू मते 20 टका दउ आ तू न कहि पारू बोले 40 टका होकी पकऊ नुगी हां अरे भैया तू होले मते पचारबू नै हां अच्छा कोन पचारबू पचारी बाबू हां बाबू होल भीतर पावरफुल होल भितरे पावरफुल ब्लाउज भीतर गोटिए बालू ब्लाउज भितरे गोटिए बालू दिनरे मागिले नाई करची राठी की मागिले देई दउची हां अभद्र को भूसनी रे बुआ गादरे मारी रे मूर्ख आकु जिए कहियो भंड ताकू 1000 टका दंड ओहो आकु जिए कहिबा भंड ताकू 1000 टका दंड हौ दे भैया एटा देखि देई कहि कहि देलु रे ओहो भाई जो प्रश्न देई छंदी आज आने लिखि दबी सेइडागा होल भीतर पावरफुल ब्लाउज भीतर गोटिए बालू दिनरे मागिले नाई करची रात्री मागिले देई दउची आको जे कहबा भंड ताको 1001 दंड एक बढ़िला बड़ घंटे राती घंटे जाई बडियो टिके काकिरिया पडियो बोले छिड़ी जियो ओहो आकर परिवार छिड़ी जाउची आकर पल्ला रोनी छिड़ी जियो दाओ हो दे कुछ मुठाना दे हां भाई अरे ओ मांकर यात्रा तेनो मोर मांगपाजी पदे डाकी हां तापरे तो प्रश्न उत्तर कहिबी हां सुने हां ये चलो बनवा मालो मम ठाकुरानी थाबे थाबे रिहर मालो मम ठाकुरानी थाबे थाबे रिहर मंगल काजरे बट मंगल कर महाभूत पेट महामाई तोहर मोहि पहकाओ भालो सचरा तोर मागुछि धरी धर तुम्हा पर अरे मागुछि धरी धर रहीन पारती तोते असुर देखी परमणि मणि तो तोरा मारतन रखिछु माल कुम्भीरे सहस्र विहन और तू देउ रतन रमणि मणि
अरे रोटी कुदे उतरत जगत जननी मानो जगत धारी जगत जननी मानो जगत धारी जग जग जगारो अछुना बतरी जगी आसीबार बात दारो तो बात जन्म मरण को धरी लगाऊ ना तो खाई भाई दारो तो बसिरा कष्ट जगत मात्र आउ दारो तो बसिरा लेखिबा विहन लेखिली भाई पारू मुख्य संबंधे पढ़िला तुझी मोही बारे मात्र कथा घरे देले ओनाई भूल जारू होइबी ताहिलो महामारी भूल जारू होइबी सुनरे बाया बे बाबू को प्रसन्न लक्षण भजे ठीक ठीक करिए बे देवी कहियो फूल भितरे रे पापार फूल ब्लाउज भितरे रे गोटिए बाल दिनरे मागिले रे नाही करूची राति की मागिले रे देई देउची एहा कुदिले बायारे कहिबो भंग हजारे टका ताकू करिब दंड बोल बोलिले पृथ्वी होइला सूर्यंकर किरण पापार हेला बोल भितरे रे पापार फूल ब्लाउज भितरे रे गोटिए बाल ब्लाउज बोइले आकाश होइला अरे चंद्रकू बालू कहिदेली भला दिनरे मागिले रे नाही करूची राति की मागिले रे देई देउची आया होल भितरे पावार फूल हाँ ए पृथ्वी हला गोटे होल भितरे पावर फूल सूर्यंकर किरण हला पावा होल भितरे पावर फूल ब्लाउज भितरे गोटिए बालू आकाश हला गोटे ब्लाउज भितरे गोटिए बालू हला चंद्र दिन मागिले नाई कोची राति की मागिले देई दउची पाया अरे दिन बेले चंद्रंकर आलोकटा हाँ पृथ्वी की देई पारुछि नहीं राति की मागिले देई दउछि रात्र में चंद्रंकर आलोकटा पृथ्वी की देखा जाउछि दिन रे देखा जाउछि अरे दिन रे मागिले रे नाही करूछि राति की मागिले रे देई देउछि चंद्रंकर कथा बायारे तिलु कहियो आउ एक भाव करे देनी बुझाइलो पानी राति नाही मन कह पागला मते सफारे तू कहि भैया ओ पैसा दे कहि देलु पैसा दे फेली का पैसा दे फेली कोन फेली ना चंद्र सिना सबुदिन उदय होउची आउ अमावास्या प्रतिपदा ए दिन तो चंद्र उदय होनी ए दिन किए दउची कह भैया ओहो सबुदिन चंद्र उदय हो सबुदिन चंद्र उदय होची ना आउ अमावास्या प्रतिपदा ए दिन तो चंद्र उदय होनी ना ए दिन किए दउची कह अमावास्या प्रतिपदा रे चंद्र उदय होंती ना ए दी दिन चंद्र आकाश माने पृथ्वी का आलोकित देई पारो आ किस पचारुची बाबू तू कहूचु किस पचारुची बाबू तू कहूचु किस
ତୋର ଶୁଣିଲେ ମତେ ଲାଗୁଛି ହସ ରସଳଇ ଅଛି ମାନ ହୁଏ ବ୍ରହ୍ମପୁରରେ ରସଳଇ ଅଛି ମାନ ହୁଏ ଗଞ୍ଜାମ ଠାରେ ଉତ୍ତର ଖୋଜୁଛି ଆଜି ସରଳ ପଦରରେ ଆଳୁରେ ତୁ ପଚାରିଲେ କହୁ ପିଆଜ ତୋର ସେହିପରି କହୁଅଛୁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମୁଁ ତୋତେ ଆଳୁରେ ତୁ ପଚାରୁଛୁ ତୁ ପିଆଜ ଦର କହିବାକୁ ଆବଶ୍ୟକ ଜଣ ଭାଇଆ ଫେରିଲି ହେଲେ ମୁଁ ଯୋଉ ଉତ୍ତରଟା କହିଲି ତୋର ମନୋନୀତ ହେଲାନି ଫେରିଲି ଆଚ୍ଛା ଆଉ ତୁ କଣ ଜାଣିଛୁ ଦେ ପଇସା ଦେ ପଟକିନା କହିଦେଇ ପଇସା ଦେଲେ ପଟକିନା କହିଦେଇ ଏବେ ଆରେ କହୁନୁ ତୁ କହିଲେ ମୁଁ ଦେବି ଦବୁଛି ମାମୁଁ ବାଧ୍ୟ ମାମୁଁ ଏଇଟା କିଏ ଜାଣିଲୁ କିରେ ମାମୁଁ କଣଟା ରେ ଛୋଟିଆ କଥାଟା ରେ ମାମୁଁ କଣ ଏଇଟା ଟର୍ଚ୍ଚ ଲାଇଟ୍ ରେ ମାମୁଁ ଲାଇଟଟା ଟର୍ଚ୍ଚ ଲାଇଟ୍ ଟା କାହିଁ କେମିତି ହେଲା ଦେଖ ମାମୁଁ ହଁ ହୋଲ ଭିତରେ ପାୱାର ଫୁଲ ହୋଲ କୋଟା ଏ ଲାଇଟ୍ ର ପଛ ପଟା ହେଲା ଗୋଟେ ହୋଲ ହୋଲ ଭିତରେ ପାୱାର ଫୁଲ ପାୱାର ଫୁଲ ହେଲା ବ୍ୟାଟେରୀ ଏଭିଡରେ ବ୍ୟାଟେରୀ ହେଲା ପାୱାର ହୋଲ ଭିତରେ ପାୱାର ଫୁଲ ବ୍ଲାଉଜ ଭିତରେ ଗୋଟିଏ ବାଲୁ ଆରେ ବ୍ଲାଉଜ ହେଲା କୋଟା ଆରେ ହେଟର ମୁଣ୍ଡରା ହେଲା ଗୋଟେ ବ୍ଲାଉଜ ଭିତରେ ଗୋଟିଏ ବାଲୁ ଗୋଟେ ବାଲୁ ପୁରା ହେଲା ବାଲୁ ବାଲୁ ଦିନରେ ମାଗିଲେ ନାହିଁ କରୁଛି ରାତିକି ମାଗିଲେ ଦେଇ ଦଉଛି ଦିନ ଯଦି କାହାକୁ ଲାଇଟ୍ ଟା ମାଗିବୁ ବୋଲେ ତତେ ଦିନରେ ଲେଖୁନି କି ଅନ୍ଧାର କଣା ହେଇଗଲୁ ଲାଇଟ୍ ଟା ମାଗୁଛୁ ରାତିକି ମାଗିଲେ ଦେଇ ଦଉଛି ଆଚ୍ଛା ଟିକେ ବନ୍ଧାରେ ଯିବି ଟିକେ ଲାଇଟ୍ ଟା ଦଉନ ନଉନ ହେଲା କି ଆଜ୍ଞା ବର ତାଳିବାର ହେଲେ ବାହାର ରାଜି ହେଲା ଆଉ ତ ଆଇଲା ନାଇଁ ରେ ପଇସା କାଢେ ହଉ ନେ ନେ ତୁ କଣ କୁଣ୍ଡେଇ ହଉଛୁ ଆରେ ପଇସା କାଢୁଛୁ ନା ତୋର ଜାତୁ ହେଇଯାଇଛି ରେ ମାମୁଁ ଡେରାବିଲ୍ ଲଗଉନୁ ନହେଲେ ସ୍କେପିଡେଲ୍ ଲଗଉନୁ ନହେଲେ ଚଉଟାରେ ଖସି ଦବୁ କଞ୍ଚା ମରିଚ ବାଟିକି ନେପ ଦେଇଦବୁ ତା ଉପରେ କିରାସିନ ଟିକେ ପକେଇ ଦବୁ